जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के टाइम हो गए हे, 6 बजने वाला हे और मैं अभी खाना बनाए के तैयारी करहूँ। तो आज का बनही, मैं आप मन ला दिखाहूँ। एकर सब्जी बनाहूँ, एला फोड़ फाड़ के ना पनीर वाले बनाहूँ उबाल के, है ना। तो फिर चलो तैयारी करथन खाना बनाए के। और बर्तन रखा हे, एला पहले जमा लेथन, ओखर बाद फिर ओला उबाले ल चढ़ाहूँ। 6 बजने वाला हे, ऐसे भी अभी तो टाइम हे, 1 घंटा में तो बन जाही। संगवारी हो, एती बर अंडा चढ़ा दे हव, एती बर अंडा ल भी ऐसे वाले उबाले चढ़ा दे हव, और मैं नमक मिर्ची डाल दे हव और पानी करके ना चढ़ा दे हव गंजी में, भाप में पका के देखत हव, पक जही त, नहीं पके फिर पन्नी में डाल के पकाहूँ। चावल धो लेथव, जब तक मैं चावल निकाल ले हव। तो संगवारी हो, एती बर अंडा उबला गे हे और मैं एला काट दिए हव पीसेस में दे सब ला। एती बर तेल गरम होते चढ़ा दिए हव, पहले फ्राई करके निकालहूँ तल के, ओकर बाद फिर एती बर मसाला एदे भूंज डाले, पीस डाले हव लहसुन, प्याज, अदरक अउ जीरा, है ना। तेल खत्म हो गइस तो तेल डलवाए हव एदे पापा कना, तो टीपा से ढक्कन नहीं लगे ओखर, अभी एती पैना भर दिए हव मैं हा, है ना। आगे लगत हे, पहले तो तेल के ढक्कन ला लगा देना चाहिए। एकर ऊपर रख देथव, ये वो उबाले हव करके दे। हाँ, एती बर ये मन हा मालिश कर, पापा 2 दिन हो गए मालिश करथे, कलो करे रहिसे। ए दे, आ जाओ, मालिश होथे। अबे खुश होवत हे, गोड़ मिसवाए बर तो एक नंबर के होशियार हे। पेट ला पीटही त फिर चुप हो जाथे। कोन कोन इसने दाई ददा के प्यार पाए हे तेन कमेंट करके बताहा। है ना बाटू? अब कैमरा के सामने आ गए तो अब नहीं हाचे, अब नहीं हाचे। हाँ, वो तो चिचोरे बर बस। बाटू, बाटू भाई, बाटू के मालिश हो रहा है भाई। दादू कर रहा है भाई, समय में तो दादू का भी करेगा, है ना बेटा? या, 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 गाजू, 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 गाजू भाई। तेल गरम होगे संगवारी हो, एती बर डाल देथव ई मन ला। सबे लेके बार में डाल देथव। थोड़ा भुंजान देथव, जब तक ये पैना फोड़ देथव मैं ह। संगवारी हो, एती बर देख सकत हो, फ्राई होथे और कितना बड़े बड़े पीसेस हो गए, देखो तो छोटे छोटे रिश्ता में नवा से फूल फूल गए हवय भजिया जैसे। ऐसे सोडा वोडा डाल के ये करबे ना, तब बड़े बड़े नहीं हो जाते, इसने हो गए मस्त। निकाल देथव कुछ कुछ अभी तो। ऐसे सब्जी बनाथन ना अंडा के, तेन ह तो अच्छा नहीं लगे मोला भाई। तो मामा बस ला पसंद है घर में, पापा ओतका अच्छा नहीं पसंद करे। और इसना ला ना बनाबे नहीं पसंद करथे, आमलेट, भुजिया, वगैरह खा लेथे। तो चलो फिर मैं मन निकाल लेथों जल्दी से, फिर मिलता हूँ आप मन से। ठीक है संगवारी, एती पैना फोड़ दिए हूँ। संगवारी, एती जो पेस्ट बना रहे हूँ, डाल दिए हूँ। भुंजा, अंदर से खत्म, बढ़िया से भुंजाही, सब खुशबू सब चलही ना, तो अच्छा लगही। तो संगवारी हो, एती बर मसाला भुंजात हे, सब चीज डाल दिए हवं, भुंजात हे बढ़िया से। और एती भात हो गए, पसा दिए हवं, जस्ट अभी पसाए हवं। थोड़ा देर सब्जी और लगही, बस मसाला भुंजात हे, फिर सब्जी भी कंप्लीट हो जाही मोर। मसाला अच्छा से भुंजाथे ना, तभी सब्जी के टेस्ट आथे। एती खाना पीना बन गया और पापा एती बाबू ला सुलावत हे गाना गा गा के, और अम्मा एती बर हमर वीडियो ल देखत हे, ऐड आगे शायद, है ना। तो वो अपन अभी सोए नहीं है ना, आँखी ल बंद नहीं करे हे। अब ओ मेर सुतात रहे त रोत हे, और गाना सुनत सुनत फिर वो सुत जाही। जाओ, जाओ, हेलो। चुचरू प्रसाद।